शैलै पा। मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। ओ, ओ, ओ। मेरे देशै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, तुस दिक्खा करदे ओ दैनिक स्टेट समाचार, अ'ऊं आं प्रवीण शर्मा। और साढ़ा प्रयास होंदा कि हर हफ्तै कुतै नग्गर, शैह्र जां कुसै ग्रां दा शलैपा थुआढ़े तगर पजाचै। पर अज्ज दी कड़ी दे बिच अस इक ऐसे ग्रां आए आं, जिस ग्रां दा नांऽ जेह्ड़ा बीरें दी भूमि दे कन्नै बी जुड़े दा। और ग्रां कोई होर निं, एह् ग्रां ऐ बीरपुर। बीरपुर, तुस जानदे ओ कि दाता रणपत देव जेह्ड़े न्याय दे प्रति अपने आप दा बलिदान कीता, उं'दा बी पैतृक ग्रां ऐ। इं'दे कन्नै गै अस दिक्खने आं भई इत्थै बड़े सारे जेह्ड़े न लोक जेह्ड़े न, ओह् देश दी रक्खेआ लेई फौज दे बिच बी जंदे न, तां गै वीर भूमि खुआंदी ऐ। और इत्थै महाराज दा इक पराना महल बी ऐ और रानी चाड़का कन्नै एह्दा नांऽ जुड़े दा इस ग्रां दा, क्योंकि रानी चाड़का दे प्योकिये बी हैन। बड़े अच्छे तीर्थ स्थान बी हैन इत्थै। एह् साढ़े कन्नै गै अस दिक्खा करने आं, इक सोह्ना जेहा मंदर ऐ भगवान नरसिंह देव जी दा, उत्थै मत्था टेकने आं। और दाता रणपत देव दा जेह्ड़ा पैतृक घर हा, ओह् इसलै अस दिक्खा करने आं भई ओह्दी रेनोवेशन चला दी ऐ, पर ओह् इसलै निं दस्सी सकदे। पर उं'दा तलाऽ तुस बीरपुर, जेह्ड़ा कन्नै दिक्खने आं तुस, बीरपुर दे बिच गै पौंदा दाते दा तलाऽ, ओह् जरूर जंदे बाकी अस तुहानू उं'दे फोटो जरूर दसगे। पर इत्थै जेह्ड़ा खास करी इस इतिहास गी खंगालना होऐ, वीर पुरशें दा ग्रां, वीर भूमि जेह्ड़ी अस दस्सा ने पैह्ले बी, ओह् ऐ बीरपुर। इत्थै मत्था टेकने पैह्ले अपने दाता रणपत देव दा ते बाद च जागे, पर इत्थै नरसिंह भगवान जी दा मंदर जेह्ड़ा ऐ, उत्थै मत्था टेकी ओह्दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। भगवान नरसिंह देव जी दे मंदर मत्था टेकियै आशीर्वाद थुआढ़े तगर पजाया दोस्तो। ते हून इत्थूं दा केह् इतिहास ऐ, साढ़े कन्नै इक नौजवान बीरपुर दे न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा जी पद्मदेव सिंह ऐ नांऽ, प्रवीण जी। सब तो पैह्लें ते में थुआढ़ा मता मता शुक्रिया करङ कि तुस अपना टाइम कड्ढियै साढ़े इस ग्रां च आए, साढ़े ग्रां दे बारे च जानना, लोकें तक पजाना, उसदा में थुआढ़ा मता मता धन्नवाद करङ। पद्म जी, गल्ल कीती जा बीरपुर दी, आखदे बीर पुरशें दा ग्रां हा, आखदे बीर भूमि बी आखी जंदी ही, और न्याय दे पैह्ले जेह्ड़े अस न्यायाधीश आखने आं, ओह् हे दाता रणपत देव, जि'नें न्याय दी खातर अपना बलिदान दित्ता। एह् धरती दा केह् इतिहास ऐ? और पिच्छे नरसिंह भगवान जी दा मंदर बड़ा सोह्ना बने दा, किन्ना प्राचीन एह् इतिहास ऐ इं'दा? दिक्खो प्रवीण जी, जित्थै तक नरसिंह देव मंदर दी बारे तुस पुच्छा दे ओ, एह् बड़ा गै प्राचीन मंदर ऐ, जेह्दा इतिहास कदूं ग्रां एह् बनेआ होना साढ़ा बीरपुर, अदूं दा गै एह् मंदर साढ़ा नरसिंहें दा इत्थै चलदा आवा दा। पैह्लें एह्दी जेह्ड़ी मंदर हा छोटा जेहा, ओह्दे बाद जि'यां जि'यां वक्त बदलेआ, एह्दी कंडीशन बी बदलदी गेई। लोकें अपने ताउन देइयै इसी चीज़ गी बड़ा ब्यूटीफाई कीता, पैसा लगाया, होर मंदर बनाए, श्री रामचंद्र जी दा मंदर बनाया। बाकी रेही बीरपुर दी गल्ल, सर, बीरपुर दा इतिहास जेह्ड़ा बड़ा गै बिरपा नाथ हुंदे कन्नै बी बिरपा नाथ हुंदे कन्नै बी जुड़े दा, दाता देव हुंदे कन्नै बी जुड़े दा ऐ। एह् तुसें में स्हेई दस्सां कि साढ़ा जेह्ड़ा बीरपुर ऐ, एह् देव स्थान ऐ। जी। इसी तुस देवतें दा ग्रां बी आखी सकदे ओ, क्योंकि इत्थै इन्ने देवी देवता दा स्थान ऐ। बिरपा नाथ बड़े गै इक देवता न, बड़े बड्डे देवता न, साढ़े दाता देव होर न। और एह्दे कन्नै साढ़ा इक होर रानी चाड़का, जि'यां तुसें सनाया हा कि इत्थै उं'दा बी इतिहास जुड़े दा ऐ, क्योंकि प्योकिये हे उं'दे। प्योकिये हे, बिल्कुल, बिल्कुल प्योकिये हे। और इत्थै सब लोक बड़ा मिली जुलियै बड़े अच्छे तरीके कन्नै रौंह्दे न। इस जित्थै अस खड़ोते दे आं, इत्थै साल दे दो तिन्न भंडारे जेह्ड़े अस भगवान दे नांऽ दे, श्री राम प्रभु चंद्र जी दे, नरसिंह देव महाराज जी दा, शिव जी दा मंदर ऐ, शनिदेव जी दा मंदर ऐ। एह् असें इक एह् मूर्ति लग्गी दी ऐ भगवान हनुमान जी दी। ते इत्थै बड़ा लोकें दा, मतलब, पूजा पाठी लोक न, धर्म पर यकीन, सनातन धर्म दी बड़ी गै जय जयकार ऐ इस ग्रां दे बिच। बड़ा अच्छा, लोक इत्थै अपने प्रेम भाव कन्नै रौंह्दे न। होर बी बड़ियां चीजां न इत्थै, साढ़े स्कूल न, हायर सकैंडरी ऐ, हाई स्कूल ऐ गर्ल्स दा। और ग्रां दा नांऽ रोशन करने वास्तै बड़े सारे नौजवान जेह्ड़े अग्गें आए न, कोई ब्रिगेडियर बी रेह् थुआढ़े, कुछ जनरल, बिल्कुल, कुछ बिल्कुल, मतलब बिल्कुल, अस सुनेआ कोई पुलिस दे मैह्कमे च बी हैन। बिल्कुल जी। साढ़े ग्रां च बड़े बड़े अच्छे अफसर न, एसएसपी, ब्रिगेडियर, मेजर, कर्नल तक हैन। और इक बड़ी चीज़ ऐ साढ़े ग्रां च, इसलै साढ़े इक ग्रां दी बड़ी मशहूर पर्सनैलिटी न रविंदर सिंह जम्वाल होर। जम्वाल होर, बिल्कुल। बिल्कुल, ओह् पूरे इंटरनेशनल पर्सनैलिटी न। जेह्ड़े कि पूरे दुनिया च उं'दा नांऽ ऐ। उं'दे पिच्छें बी साढ़े ग्रांऽ दा नांऽ बड़ा रोशन ऐ। इसलै ग्रांऽ दा नांऽ बनदा ऐ कि साढ़े बीरपुर दे न रविंदर सिंह जम्वाल, असें उं'दे पर गर्व ऐ। अज्ज पद्म श्री दा बी अवार्ड लेइयै आए दे ते ग्रांऽ दा नांऽ रोशन होए दा। बिल्कुल, बिल्कुल सर, अस उम्मीद करदे आं इ'नें चीजें दी सारें दी कि साढ़े ग्रांऽ दा नांऽ रोशन होर बी उ'नेंगी दिक्खियै जां इंस्पिरेशन लेइयै लोकें दी, जेह्ड़े इ'यो दे साढ़े पर्सनैलिटियां न, बाकी जेह्ड़ी आने आह्ली जनरेशन ऐ, इ'नेंगी दिक्खियै साढ़े ग्रांऽ दा नांऽ होर उच्चा करन। इक चीज होर बी अस दिखदे हे भई थुआढ़े ग्रांऽ दे लोक कला दे क्षेत्र च बी बड़ा अग्रणी रौंह्दे हे। जि'यां रामलीला दी गल्ल कीती जा ते जि'यां बसोहली दी रामलीला प्रसिद्ध ही, इ'यां बीरपुर दी बी ऐ। क्या अज्ज बी ओह् प्रथा चला दी ऐ जां बिच कोई रोक लग्गी दी? बिच दिक्खो जी, एह् इस रामलीला दा बी इतिहास बड़ा पुराना ऐ। साढ़े जेह्ड़े बजुर्ग हे, उ'नें एह् चलाई ही, बड़ी मेह्नत कन्नै चलाई ही, और इसी आने आह्ली जेह्ड़े साढ़े कोला उप्पर जनरेशन ही, उ'नें बी इसी चलाया, असें बी इसी चलाया। हां, बिच थोह्ड़े कोई 2-4 साल बिच ऐसियां चीजां होई गेइयां कि बिच थोह्ड़ा जेहा एह्दा कोरोना बी आए दा हा। कोरोना बी आया, फिर ओह्दे बाद कुछ होर गल्लां होइयां, थोह्ड़ा बंद होई गेआ। लेकिन इस बारी साढ़ी जेह्ड़ी नमीं जनरेशन ऐ, अज्ज दी जनरेशन ऐ, उ'नें बड़ा इक योगदान दित्ता, उ'नें इक संकल्प लेआ कि असें रामलीला गी दोबारा करना, इस चीज़ गी बंद निं होन देना। और असें फिर एह् सारे ग्रांऽ ने मिलियै इक फैसला कीता कि नेईं, असें जेह्ड़ी रामलीला ऐ, इसी असें करना। दिक्खो, रामलीला, प्रवीण जी, इक स्टेज, ओह् स्टेज ऐ कि जित्थै बच्चें दा झाका खु'ल्ली जंदा। झाका खु'लदा ऐ, बच्चे स्टेज पर परफार्म करदे न और इ'यै इक स्टेज ऐ कि बच्चें गी कुतै ना कुतै अपनी अपनी फील्ड च लेंदी ऐ। साढ़ी रामलीला ने गै केईं कलाकार बालीवुड गी दित्ते। जि'यां अस दीवाने मंदर दी रामलीला करचै ते ओम प्रकाश होर बड़े पराने साढ़े कलाकार हे, कॉमेडियन हे, ओह् बी, उं'दा बी नांऽ उत्थूं दा जुड़े दा हा। बिल्कुल। बड़े कलाकार जेह्ड़े उत्थूं निकलियै ते अज्ज बालीवुड च कम्म करा करदे। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो। अगर नौजवान पीढ़ी गी जोड़ना ऐ ते उं'दे लेई नुक्कड़ नाटक ग्राएं च जेह्ड़े होंदे न, उं'दे माध्यम कन्नै उ'नेंगी अगर किट्ठा कीता जा, इकजुट कीता जा, इक नौजवान जेह्ड़ा जिसलै कला दे क्षेत्र च जुड़ी जा जां इक समाजिक संगठन कन्नै जुड़ी जा, ते नशे कोला बी दूर होई सकदा ऐ। और ग्रां दे बड्डें दा एह् प्रयास बनना चाहिदा कि बच्चें गी किट्ठा करियै उ'नेंगी कला कन्नै जोड़ो, उ'नेंगी सांस्कृतिक अनमुल्ले दा जेह्ड़ी धरोहर ऐ साढ़ी, ओह्दे कन्नै जोड़ो, ते तां गै ग्रां जेह्ड़ा तरक्की करदा ऐ। हून ग्रां दी होर टोह् लैन्ने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, जि'यां में पैह्ले जिक्र कीता कि बीरपुर दा नांऽ जेह्ड़ा बीर पुरशें कन्नै बी ऐ और खास करियै इत्थूं दा नौजवान जेह्ड़ा ऐ, ओह्दे च बड़ा जज्बा ऐ कला संस्कृति कन्नै जुड़ने दा। इस ग्रां दे बिच 1942 थमां लगातार रामलीला चला करदी ऐ और रामलीला पिछले दिनें संपन्न होई, पर अगले साल दी त्यारियां जेह्ड़ियां न, रिहर्सल अज्ज बी बीरपुर च होआ दी ऐ कि इसगी वर्ल्ड वाइड, मतलब पूरे संसार दे बिच अपने ग्रां दी रामलीला गी पजाने दा प्रयास करा करदे न। आखदे जिसलै रिहर्सल पैह्ले शुरू होई जा ते अगली उम्मीद ते तुस आपूं जानी सकदे ओ कि किन्नी सोह्नी रामलीला इस ग्रां च ओह् जेह्ड़ी ऐ ओह् प्रदर्शित कीती जाग। ते इत्थूं दे नौजवान जेह्ड़े न अज्ज बी रिहर्सल करा करदे न। ओह् दिक्खने आं, सीन थुआढ़े तगर पजाने आं। फुल ड्रैस ते नेईं, पर रिहर्सल ऐ, रिहर्सल थुआढ़े तगर पजाने, तुस आपूं समझी जागे ओ भई रामलीला किन्नी मशहूर ऐ साढ़े बीरपुर दी। अस जेह्ड़ा पैह्ला संवाद थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करन लगे आं, ओह् केह्ड़ा संवाद ऐ? जिसलै विश्वामित्र जी तपस्या च लीन होंदे न ते मरीच ते सुबाहु ते जेह्ड़े राक्षस न, उ'नेंगी तंग करदे न। उ'ऐ जेह्ड़ा सीन, फिर उत्थुआं उट्ठियै विश्वामित्र जिसलै गुस्से च औंदे न और राजा दशरथ कन्नै ओह् अपना जेह्ड़ा बतांदे न, व्याख्यान करदे न, ओह् सीन थुआढ़े तगर क्रिएट होन लगा। हून ओह् सीन थुआढ़े तगर पजाने आं। ओम नमः शिवाय। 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 ऋषिराज, पर ना, कुछ नहीं बोले। ऋषिराज, चित्त तो प्रसन्न है, चेहरे पर कुछ उदासी प्रतीत होती है। आसन ग्रहण कीजिए महाराज। बताइए महाराज, सेवक के लिए कोई सेवा बताइए। राजन, तुम जानते हो, हम सन्यासी लोग जंगलों में रहकर अपना जीवन व्यतीत करते हैं। निर्जन वन और पर्वतों पर जाकर यज्ञ और हवन करते हैं, परंतु मारीच और सुबाहु जैसे राक्षस हमें वहां भी चैन से नहीं रहने देते। हमारा किया कराया सब नष्ट कर जाते हैं। नहीं करते हैं पापी ध्यान, जप, तप और पूजा का। हमारे पास हैं आकर करते पान मदिरा का। हवन के कुंड में दुर्गंधियां तक डाल जाते हैं। जहां हम यज्ञ करते हैं, वहां उधम मचाते हैं। बस ऋषिराज, अब नहीं सुना जाता। उन अन्यायियों का पाप अब नहीं सहन होता। आप समझ लीजिए कि उन दुष्टों का अंत आ गया है। मेरा कर्तव्य है पहला, ऋषि की आन की रक्षा। करूंगा प्राण भी देकर मैं तुम्हारे मान की रक्षा। धन्य हो राजन, संसार को तुम जैसे धर्मज्ञ राजाओं की ही आवश्यकता है, परंतु इसमें तुम्हें अधिक संकोच करने की आवश्यकता नहीं। हमारे हित के लिए केवल इतना कीजिए कि राम और लक्ष्मण को हमारे संग कीजिए। इनके द्वारा हमारा सब कार्य भी सिद्ध होगा और तुम्हारा स्थान उच्च पदवी पाएगा। दोस्तो, जेह्ड़े कलाकार खास करियै रामलीला बिच अपना पात्र निभांदे न, सचमुच उस पात्र च ओह् आपूं डुब्बी जंदे न, तां गै पात्र जेह्ड़ा बखूबी ओह् अपने स्टेज दे उप्पर प्रदर्शित करी सकदे न। और इक नौजवान साढ़े कोल खड़ोते दे न, इं'दे कन्नै पैह्लें गल्लबात करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? सब तो पैह्लें में तुसें सारें गी अपनी तरफों जय श्री राम बोलना। मेरा नांऽ ऐ नीरज जम्वाल और में श्रवण दा जेह्ड़ी पार्ट भूमिका निभाना। बिल्कुल, अज्ज दी जमाने गी लोड़ ऐ श्रवण जेहा पात्र करने दी, क्योंकि अज्ज नौजवान अस दिक्खने आं, ओह् मां प्यो गी भुल्ली जंदे न। जिस मां प्यो ने औंगली फड़ियै चलना सखाया, जिस मां प्यो ने, मां ने जिस 9 माह कोख च रक्खियै ओह् पीड़ा सही बच्चे गी जन्म दित्ता, आपूं गिल्ले सौना, सुक्के लाल गी सुलाना। अज्ज जिसलै बच्चा नौजवान अपने पैरें पर खड़ोंदा ते मां प्यो गी आखदा, "तुसें मेरे वास्तै कीता केह् ऐ?" ओह् कर्ज भुल्ली जंदे न। पर श्रवण कोला सिक्ख लैनी चाहिदी। श्रवण दा तुस रोल करदे ओ, किन्ना अपने आप गी फकर मसूस होंदा उसलै? जी, मी बड़ा फकर मसूस होंदा कि मेरे क्लब ने मी इस काबिल समझेआ कि में इस जेह्ड़े श्रवण जी दा पात्र, मतलब, पार्ट करी सकना, निभाया। और खुशकिस्मत समझना कि भगवान दी किरपा ऐ मेरे उप्पर कि तिन्न चार बारी में निभाया, होर बी छोटे मोटे पार्ट कीते। बड़ा फकर मसूस होंदा कि अस अपनी परंपरा ने जुड़े न। जेह्ड़े साढ़े बजुर्गें 1942, जदूं दूआ पूरा कंट्री जदूं गुलाम ही, देश साढ़ा गुलाम हा, साढ़े इत्थै ते खैर महाराजा जी दा राज हा, अस अदूं तो साढ़ी जेह्ड़ी परंपरा चलदी आ दी, 1942 दी रामलीला चला दी, उस क्लब दी जेह्ड़ी अग्गें चलाने च साढ़ा बी छोटा मोटा इक रोल ऐ, अस अपना निभाऽ ने, बड़ा फकर मसूस होंदा। और मेरे दर्शकें गी हून ओह् अपना रोल जेह्ड़ा तुस गाइयै ते एक्ट करियै ओह् दस्सो, सनाओ। माँ बाप की शरण में जीवन सुधार है। माँ बाप की शरण में जीवन सुधार है। जे आत्मा उबार है, भगती का सार है। माँ बाप की शरण में। चरणों में उनके बसती है मुक्ति अपार ज्ञान। चरणों में उनके बसती है मुक्ति अपार ज्ञान। एक दोस्तो, रामलीला दे पात्तर ते अस नमें दिक्खा करने, पर किश पराने बजुर्ग बी हैन जिनें मते चिरा दा रामलीला दे पात्तर नभांदे होई अपना जेह्ड़ा जीवन इस रामलीला क्लब गी दित्ता, जिंदे च इक साढ़े परशुराम दा रोल करने आह्ले न। एह् पराने बजुर्ग न, इंदे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? सर, मेरा नांऽ मंगत सिंह ऐ। में तकरीबन कोई 27 साल लगातार इत्थें परशुराम दा पार्ट कीता। लेकिन हून नमें मुड़े आई गेदे न साढ़े कोल, इसलेई इ'नें स्टेज सांभी लेई दी ऐ। लेकिन असेंगी एह् ऐ भई इं'दे कन्नै चलना पवा दा, और अस आखने भई फकर परंपरा साढ़ी चलदी ऐ। फकर मसूस बड़ा होंदा। बड़ा जी, बड़ा। और परशुराम दी गल्ल कीती जा ते आखदे भई राम कोला पैह्ले राम दा अवतार अगर होआ ते ओह् परशुराम हा। सर, जिसलै अस परशुराम दा पाठ करना, मी ते इ'यै होंदा कि में परशुराम हूं। जी। क्योंकि दिक्खो, हून बी में तुसेंगी सनाना, मेरे सरकंडे अजें बी पूरे इ'यां होंदा कि मेरे च ओह्दी छाया आई ऐ। जी। और इन्ना, में आखना, इन्ना मजा आंदा कि सब मी इ'यै होंदा कि में परशुराम गै, और एह् चीज क्यों होई? मतलब, इन्ना मी ओह् अपने आप च सेही होंदा। कोई डायलाग चेता ऐ अज्ज बी? हां, एह् डायलाग ऐ। सनाओ फिर। वृक्ष डोले, गूंज उठा जंगल, उधर कांपी जमीन, शोर वो फैला पहाड़ों तक की मेखें हिल गई, कांप उठा कुल जिस्म और दिल को परेशानी हुई, आज शंभू चाप की क्यों बेवजह हानि हुई। कहो जनक, आज शहर के गली, कूचा, महल, अटारी क्यों संवारे हैं? देश विदेश के राजा मिथिलापुरी में क्यों पधारे हैं? तो बड़ा अच्छा दोस्तो, एह् जज्बा हा साढ़े पराने कलाकारें च, और जज्बा पराना गै निं, अज्ज बी जज्बा उ'ऐ लेआ। मेरे ख्याल अज्ज बी इ'यां लग्गा भई जवानी गै अजें, परशुराम च दे बिच जवानी गै ही। और इक होर बजुर्ग न साढ़े कन्नै खड़ोते दे, एह् बी काफी देर दे इस क्लब कन्नै जुड़े दे, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा बजुर्ग जी? कंसारा सिंह। बड़ी परानी थुआढ़ी बी परंपरा जेह्ड़ी तुसें चलाई ही, ओह् अग्गें अगली पीढ़ी गी देआ करदे ओ। किन्ना फकर मसूस होंदा कि ओह् जेह्ड़ी परंपरा तुसें चलाई, अज्ज अगली पीढ़ी गी देआ करदे ओ? हां जी। अस ते एह् आखने आं कि ओह् अग्गें बी चलदे रौह्ना चाहिदा, क्योंकि 1942 च एह् शुरू होई ही। उसलै ते अस केह् करदे होंदे ते शदीर जेह्दे बी होंदे हे ना, ओह् चुक्कियै ते उप्पर बी फट्टे गिराने, ओह् कराने, बड़ी मुश्कला कन्नै चलाई ही। साढ़े यानी वीर सिंह होर हे, चाचू माधो सिंह होर, सारे जेह्ड़ी 1942 च एह् रामलीला जिसलै चलाई ऐ, उ'नें गै सारा, अग्गें मोहर सिंह होर हे, सूबेदार पुरख सिंह, जेह्ड़े बड़े पाठ करदे हे। अस ते लौह्के लौह्के बांदरू बनदे, उत्थै लौह्के हे। रात फ्ही केह् करना, असें फंघ लेऔने चुनियै। जी। अजकल ते सब किश मिली जंदा। मिली जंदा, रेडीमेड। हां, जाइयै रक्खें च फंघ लेऔने, फिर कमीजें कन्नै सीने, ओह् इ'यां करने, फ्ही जाइयै रामलीला चलाई। फ्ही साढ़ी गै नकल गुढ़ै गेई। साढ़ी गै नकल इत्थुआं दे परैमटरू जेह्ड़ी बुक ही, इत्थै सनैर पर गेई। फ्ही जाइयै होर इत्थुआं दे, पैह्लें ते एह् हा कि सब हमदर्द ही, मुसलमान बी साढ़ी रामलीला दिक्खन औंदे हे। खड़ाह दे, फ्ही महाराज ते इत्थुआं मीना दे चुआदी तक लोक इत्थै औंदे हे, ओह् मुसलमान बी औंदे हे। सारे दिखदे। बिल्कुल, मुसलमान बी केईं पात्र बी करा करदे न अज्ज दे जमाने च। उसलै बड़ी भाईचारा हा आपूं च। सारे मीडिया इत्थै पूरा डंगा भरोचे दा होंदा हा। असें बड़ी खुशी होंदी ही। असें जेल्लै बी नौकर होए, फ्ही असें बी थोह्ड़ा कुंभकर्ण दा, फ्ही हून ते असें भुल्ली भाल्ली गेदा, कुंभकर्ण दा पाठ करदे रेह्, निकुंभ दा करदे रेह्, करदे राक्षस दे पाठ रेह्। दूआ इक अद्धी नकल बी करदे हे। नकलां ते जरूरी ऐ, आखदे कोई पब्लिक गी बन्नने आह्ला कम्म होंदा। नकल दो आदमी होन ते उनके ते ओह् याद ऐ मी। ओह् ते दूआ साथी है कोई कन्नै? हां, ते दूनी जंदा आह्ली नाच ऐ, शार्टकट गै। ओह् बोली ओड़ो, डायलाग बोली ओड़ो नकल आह्ला कोई। हां, ओह् जेह्ड़ी ऐ ही नकल, ओह् नकलां अस करदे रेह्। जी, बिल्कुल। आखदे भई रामलीला च जि'यां अस धार्मिक गल्लां ते करने करने, कि किश लोक जेह्ड़े दर्शक होंदे न, ओह् मता चिर बैठियै बोर होई जंदे ते उ'नेंगी जगाने आह्ला पात्र जेह्ड़ा नकलां करदा ऐ, कॉमेडी करदा, ओह्दा बी बड़ा नांऽ होंदा, बड़ा बेसब्री ने इंतजार होंदा भई कुसलै पात्र जेल्लै चेंज होन, ते बिच ब्रेक औंदी ही, ओह्दे बिच नकलें आह्ले पात्र जेह्ड़े प्रसिद्ध होंदे हे। एह् इक संस्कृति दा, सांस्कृतिक धरोहर जेह्ड़ी ऐ, अग्गें बचाने दा प्रयास होआ करदा बीरपुर च। अजें साल ऐ पूरा पेदा, पर रिहर्सल अज्ज बी चला करदी ऐ। तां गै आखदे अव्वल नंबर पर जे रामलीला पजानी ऐ ते साल भर रिहर्सल करदे रहो। अगली बारी रिहर्सल होग ते फ्ही रातीं कुसै दिन लागे चक्कर, फुल ड्रैस जेह्ड़ी रामलीला ओह् थुआढ़े तगर पजाने दा जरूर प्रयास करगे। दोस्तो, एह् सारी टीम जेह्ड़े नौजवान और साढ़े बजुर्ग बी साथी कन्नै बैठे दे न, इस टीम गी त्यार करा करदे न। एह् टीम जेह्ड़ी ऐ, अज्ज अस दिक्खा करने आं, ऐतवार गी अपना घरा दा कम्म काज छड्डियै जेह्ड़े स्कूल कालेज जंदे न, ओह् पढ़ाई छड्डियै इत्थै अपने धार्मिक जेह्ड़ा आयोजन इ'नें करना अगले साल, ओह्दी त्यारी करा करदे न। इक जय घोष दा नारा बी मेरे ख्याल च ला करदे हे। इक बारी में चाह्ङ। जय श्री राम! जय श्री राम! जय श्री राम! जय श्री राम! सियावर रामचंद्र की जय! हनुमान की जय! जय श्री राम! जय श्री राम! और रामायण दा इक पात्र बखूबी जेह्ड़ा खास करियै लंका दे बिच अपना पैर जमांदा ऐ, ओह् पात्र कोई होर नेईं, ओह् बाली पुत्र अंगद दा रोल। ओह् निक्की जी झलकी अस ओह् बी तुहानू जरूर दस्सां। जय श्री राम। लंकेश, तुम्हारा कुल श्रेष्ठ है। तुम पुलस्त मुनि के नाती हो। तुमने शिव और ब्रह्मा की भक्ति से वरदान पाकर इंद्र आदि को जीत लिया, परंतु वेदों के ज्ञाता होकर इतना बुरा कर्म किया। हरख लो ऐ जानकी माता, नहीं अच्छा किया। पाप मार पर चढ़े, जो कुछ किया बेजा किया। जय श्री राम। श्री राम जी दे जय घोष कन्नै दोस्तो, इं'दा नौजवानें दा जज्बा दिक्खियै लगदा ऐ कि सचमुच साढ़ा सनातन जेह्ड़ा ऐ, जि'यां अस दिक्खने भई केईं बच्चे अज्ज पुछदे न धर्म दे बारे च, उ'नेंगी ज्ञान दी गल्ल करचै ते मेरे ख्याल च ओह् आखदे भई किश धर्म है गै नेईं। अज्ज भगवान दी भक्ति कोला दूर हटा दे। पर जिसलै इ'यै लेई रामलीला होऐ, जज्बा पैदा होंदा और सनातन दी रक्खेआ लेई अज्ज दा नौजवान इकजुट होइयै, इकमुट्ठ होइयै ते अपने देश दी, अपने धर्म दी रक्खेआ दी कसमां बी खंदा और जय घोष बी करदा ऐ। इस जय घोष कन्नै गै दोस्तो, हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं। माए भर भर अत्थरू रोए, बेटी बाबल दे कोल खड़ोई। दोस्तो, एह् जेह्ड़ा सुहाग रूपा अस गीत सुना करदे हे, भई धन्न जिगरा उस मां प्यो दा, जेह्ड़े अपनी कोख दा ओह् अंकुर फुट्टे दा, अपने हत्थें पालना, बड्डा करना, फिर आखिर दे बिच संसार दी ऐसी रीत ऐ, ओह् जेह्ड़ा अपना जिगर दा टुकड़ा ऐ, कुसै गी दान करियै, लड़ लाइयै, पराए घर भेजना। किन्ना जिगरा होंदा उस मां दा, जेह्दा अपने कलेजे दा इक टुकड़ा अपने हत्थें कुसै दे हत्थै च रक्खियै ते घरा चा विदा करना। मां बैठी दी ऐ, जिंदी बेटी जेह्ड़ी ऐ, ओह् डोली च बौह्ने आह्ली ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? हां जी, अनीता जम्वाल। अनीता जी, किन्ना मुश्कल होंदा ओह् कलेजे पर पत्थर रक्खना, जिस बेटी गी अपने हत्थें पालेआ, पढ़ाया, लखाया, अपने पैरें पर खड़ा कीता, ते फिर ओह् ड्यौठन कि'यां टपदी ऐ, ओह् कुड़ी कि'यां डोली च जिसलै बठांदे न, ते केह् मां दे हिरदे च होंदा ऐ? बड़ा मुश्कल होंदा, लेकिन एह् रीत ऐ इ'यै भी जेह्ड़ा इक घर छड्डियै दूआ घर मतलब जाना होंदा। हर बेटी दी इ'यै रीत ऐ, हर मां बाप दी इ'यै भी अपनी बेटी संस्कार अच्छे देइयै ते दूसरे दा घर बसाना चाहिदा। अपनियां जम्मी दियां दूए भेजनियां ते दूएं दी घर आह्ननियां। आखदे फर्क ते कोई निं धियु च, ओह् जेह्ड़ी बगानी बी औंदी घर च ते जां अपनी बी टोरने, फर्क कोई निं होंदी, पर इक ऐसी नजर बाद च पौंदी ऐ, ओह् जेह्ड़ी नूंह् ऐ, ओह् धी निं लभदी, ते जां धी जिसलै बाह्र गेदी, उसी अग्गें दुख होऐ ते मां गी कलेजा फटदा ऐ। धी च ते नूंह् च क्या फर्क होंदा? में कोई फर्क निं समझदी। जैसी अपनी बेटी होंदी, वैसी आने आह्ली बी बेटी अपनी ऐ, नूंहै बी बेटी ऐ, समझना चाहिदा। पर समझदे बड़े घट्ट न। जमाने दे बिच अस दिक्खने आं भई, ओह् सारी टुक्क पटुक्की गै पैदा उल्लै होंदी ऐ, जिसलै नूंह् घर औंदी ऐ। नेईं, ओह्दा हक्क जेह्ड़ा अपनी बेटी कोला ज्यादा होंदा नूंह् दा। हक्क ते उल्लै तक्कर ठीक ऐ, जिन्ने तक्कर ओह् कमाई करियै पुत्तर मां दी तली पर रखदा। ते जिसलै दूई औंदी ऐ, एटीएम पैह्ले खोहियै अपने कोल रक्खी लैंदी, ते फिर उल्लै कोह्दा हक्क होई जंदा? जैसा बी हो, घर ते उं'दे कन्नै चलना ना। पर अपना जेह्ड़ा पैसा खर्चियै पुत्तरा गी ब्याहियै बड्डा कीते दा होंदा, ते नूंह् घर च औंदी ऐ, ते जिसलै ओह् अपना हक्क जमाई लैंदी ऐ, ते फिर उं'दा बजुर्गें दा केह् होना? जमाने दी गल्ल ऐ। ओह् कोई जमाना ऐ। खुश रौह्न धियां पुत्तर ते मावें गी तां बी कलेजा बड्डा गै रौंह्दा ऐ। हां जी, हां जी। बिल्कुल सच्च गल्ल आखदे न दोस्तो, जमाने दी गल्ल अस पंजाह् करने आं, हर घर च वैसे ऐसा निं होंदा। केईं ते आपूं गै सस्सरियां कुंजियां चुक्कियै ते नूंहां गी दिंदियां, आखदी, "पुत्तर घर सांभ ते साढ़ी सेवा करेआं।" ते केइयें जीभां बाह्र कड्ढी दिंदियां, मुश्कल उत्थै होंदा, टुक्क पटुक्की होंदी। ते आखदे, "जीभ तत्तड़ी दंदे थल्लै र'वै ते घर बी बसदा रौंह्दा ऐ।" ते जीभा दा कसूर ऐ, उ'आं सस्सें दा बी हैन्नी ते ना गै नूंहें दा। पर कंढियें दियां सस्सां न भाई, आखदे कंढियें दे सप्प बिच्च बी कुतै मारनी ते सस्सें दा केह् हाल होग। पर सस्सां इत्थूं दी अजकल मेरे ख्याल च कोई जैंतर पाइयै कीली ओड़ी दियां, शांत होई दियां। नूंहां तेज आई दियां। हून इक होर सोह्ना जेहा गीत सुनने आं, फ्ही कुसै दा होर मन टटोलियै उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। नौकरें दी छुट्टी पूरी होई ते मुल्क वजीरां दा। दोस्तो, किन्ना सोह्ना साढ़ा एह् डोगरी गीत ऐ कि डोगरी गीतें दे बोलने दे बिच बी बड़ा किश सिक्खने गी मिलदा। और जेह्ड़ियां नारां बैठी दियां, हून उं'दे कन्नै गल्ल कत्थ करो, मना दी गल्ल जिसलै बाह्र आवै ते फ्ही पता लगदा भई मुल्क वजीरां दा जां साढ़े जेह् फकीरां दा। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम सुषमा जम्बाल ऐ। सुषमा जी, अगर अस दिक्खेआ जा, साढ़े मते सारे जेह्ड़े नौजवान फौज दी नौकरी करदे न ते बाह्र गै बेचारे रौंह्दे न देश दी सेवा वास्तै, ते नारें कोल ते मतलब टैलीफोन ते चिट्ठियां गै रौंह्दियां हां। हून ते तब्दीली आई दी, पैह्लें ते चिट्ठियां कोई 2-2.5 म्हीने बाद च जवाब औंदा हा। कोई घर टुक्क-पटुक्की होई दी ही ते उ'नें लिखियै भेजना, ते जदुआं तक्कर ओह् चिट्ठी दा जवाब औना, अदुआं तक्कर ओह् गल्ल ठंडी होई दी होनी। हां जी। पर अज्ज संचार दी तरक्की पल-पल दी गल्ल पुजदी ऐ। हां। कनेहा बेल्ला ओह् चंगा हा जां अज्ज दा बेल्ला? नेईं, अज्ज दा बेल्ला सगुआं ज्यादा अच्छा ऐ। जद फोन उप्पर शार्टकट च जल्दी गल्ल होई जंदी। वीडियो कॉल होंदी। हां जी, वीडियो कालिंग बी होई जंदी सामनै। पैह्लें चिट्ठियें कन्नै देर लगदी ही, अजकल जल्दी गल्ल होई जंदी, फोन पर वीडियो कालिंग सामनै होई जंदी, इन्ना मुश्कल निं सेही होंदा। ते इक चीज ही, पैह्ले आह्लियां जेह्ड़ियां हां, ओह् आखदे भई कोई साल्लै, 2 साल्लें, 3 साल्लें इक बारी कुतै खसमां कन्नै फेरा पांदियां हां बाह्रा दा बी, हां जी। नेईं तां घर बैठियै मां-प्यो दी सेवा करदियां हां। हां जी। अज्जकल आह्लियां आखदियां, "भई तूं अपनी रंगरूटी कट्टियै जिसलै जाना ते कन्नै मेरा झोलू बी पिच्छें पाई लै, में बी इत्थै गै रौह्ना, में घर निं रौह्ना।" नेईं, फिर घर ते रौह्ना पौंदा, मां-प्यो बी ते होंदे न, उ'नेंगी बी ते दिक्खना पौंदा ऐ। दिक्खना ते फर्ज, स्हेई मैह्ने दा आखदे भई अगर जेह्ड़ा ओह् साढ़ी भारत माता दी सेवा करा करदा न, ते उं'दी मां-प्यो दी सेवा करना उं'दा फर्ज ऐ। पर घट्ट गै करदियां न। हून फिर जमाने दे स्हाबै नाल ही सारा कुछ। जमाना बदला दा। जमाना बदला दा। पर साढ़े देश दा नौजवान जेह्ड़ा, ओह् कदें निं बदला दा। ओह् कदें निं बदला दा। ओह् देश वास्तै हमेशा तत्पर रौंह्दा। इक चीज होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, अगर जमाने दी गै गल्ल करा करने आं, हां जी। पराने लोक जेह्ड़े न, बगैर दिक्खे दे ब्याह् होना। हां जी। कुसै दे इक दूए दा, मतलब, चेह्रा नेईं पता होंदा, पंत परोह्त टिबड़े मलांदे हे, हां। ते ओह् सारे गुण दस्सी ओड़दे हे, "भाई, 32 गुण मिला दे न, मिला दे। एह्दा रंग बी इ'यां होना, एह्दा कद्द काठ बी इ'यां होना।" अज्जकल ते, मतलब, फेस टू फेस छड्डियै फेसबुक पर गै, हां जी, यारियां लगदियां, हां। ते फेसबुक पर गै ब्याह् चला दे। ब्याह् बी चला दे, ते उ'यां गै टुट्टा दे बी हैन। वैसे एह् गल्ल में पुच्छनी ही, तुसें पैह्लें दस्सी ओड़ी, पर ओह् जमाना खरा हा जेह्ड़ा पैह्लें पंत परोह्त करांदे हे जां जेह्ड़ी अज्ज दिल मिला दे न? नेईं, नेईं, पैह्लें आह्ला ठीक हा, पैह्लें आह्ला ठीक हा। ओह् टिबड़े कन्नै गुण मलांदे हे ते अज्ज आह्ले आखा दिल मिला दे। ओह् दिल मिला दे, पर दिल टुट्टा बी जल्दी। ओह् अज्जकल आह्ले दिल केह्ड़े पत्थरा दे बने दे न जेह्ड़े टुट्टी जंदे न? पैह्लें ते आखदे हे दिल जां शीशा, ओह् टुट्टियै ते जुड़दा नेईं। जुड़दा नेईं। ते अज्जकल आह्ले इक जगह टुटदा, दूई जगह जुड़दा। दूई जगह जुड़ी जंदा। अज्जकल इ'यै चला दा सिस्टम। ऑप्शन पैह्लें गै दो, दिक्खो जी, पैह्लें गल्ल आई गेई। दर्शक सारे जानदे भई ऑप्शन पैह्लें गै दो-दो रक्खे दे होंदे न। इक कन्नै जिन्ना चिर नंबग ते दूए कन्नै पैह्लें गै क्हानी पाई रक्खो। हां। इस जमाने च गलत ऐ वैसे। हां, स्हेई, गलत ऐ। अस उस देश दे वासी आं जित्थै माता सीता जेही बी औरत नार पत्नी रूप च रेही ऐ, रेही ऐ। जि'नें कुसै दे कब्जे च आइयै बी अपना ओह् पति धर्म निं छड्डेआ। धर्म निं छड्डेआ। और इक तीला जेह्दे कन्नै, हां, भ्राऽ दा रिश्ता बनाया उ'नें इक, हां जी। ते ओह् उस तीले दे बल दे उप्पर बी, ओह्दे चंगुल च रेहियै बी अपने आप गी उ'नें पवित्र रक्खेआ। हां, पवित्र। पर अज्ज केह् होई गेदा, साढ़ी नमीं पीढ़ी बिच कैसा असर होआ करदा कि पाश्चात्य रंग चढ़ा करदा, इक दी जगह दूआ ऑप्शन, जे स्टप्पनी रक्खनी जरूरी। नेईं, नेईं, ओह् गलत ऐ। जेह्ड़ा सीता माता दा, ओह्, चलो, उन्ना ते नेईं बंदा करी सकदा, फिर बी थोह्ड़ा रक्खना पौंदा ऐ अपना। रक्खना ते पौंदा, पर रखोंदा निं अज्जकल, लब्भा दा भी। अज्जकल फिर जमाना नमां आई गेआ ते कसूर फेसबुक दा जां? फेसबुक दा बी ऐ, फेसबुक दा बी ऐ, फोन दा ते साढ़ा पुआड़ा। सारा स्यापा गै फोन ने पाए दा। चिट्ठियें आह्ला फिर बी ठीक ऐ। नेईं, फोन, मतलब, अच्छी गल्लें दे फोन फायदे बी हैन, फोन दे नुकसान बी बड़े न। इक चीज अस दिखदे हे कि अग्गें घरा च चार पंज दरानी जठानी होंदियां, हां जी। सारा कम्म धंधा बेह्ले होइयै ते किट्ठियां बौंह्दियां हियां। किट्ठियां बौंह्दियां हियां। इक दूए दा सिर फरोलना, कन्नै ढिड्ड बी फरोली लैंदियां। फरोली लैंदियां। अजकल टाइम ही निं होंदा। अजकल कल्ले कल्ले, बक्खरे बक्खरे, अपनी पकाओ ते अपने पकाओ। ङूठे गै चला दे होंदे न। ङूठे, फोन। फोन पर ङूठे गै चला दे होंदे, सिर फरोलना ते अजकल जरूरत गै निं पौंदी। जरूरत निं। शैम्पू आई दे आखदे अजकल ते इ'यां सिद्धे करी ओड़दे। हून ओह् जमाना ही निं रेहा जुएं आह्ला। जुएं आह्ला जमाना निं। पर अजकल दी बुड्ढियें गी पुच्छो, भई जुआं, ओह् आखदियां कक्ख निं, जुआं ओह्की दियां बनियां, पर अजकल दियां नूंहां जि'यां सिरै बिच जुआं। ते जुआं होंदियां निं अजकल दियां, पिछलियां होंदियां निं। पर ओह् नेईं आखदियां, जुआं बी खून चूसदियां हां ते अजकल दियां नूंहां बी खून चूसदियां। आखदे अज्ज जुआं निं रेहियां, पर अजकल दियां नूंहां जि'यां सिरै बिच जुआं। कोई निं, कोई सारियां इक्कै जेहियां निं हैन, कुतै कुतै अच्छियां बी हैन। कुछ अच्छियां बी हैन। अच्छियां बी हैन बिच। गोड्डे बी ठोलदियां जां दबांदियां? केईं दबांदियां बी हैन। केईं दबांदियां न, मतियां ठोलदियां न। केह् पता हून ठोलने आह्ला। इक गल्ल दस्सो, तुसें बी सस्सू दी सेवा कीती कदें? हां जी, असें सेवा कीती। सारे, गोड्डें हत्थ लाया? हां, गोड्डें बी हत्थ लाया। निं, गले निं लाया, गोड्डें लाया। गले निं लाया। आस्ता आस्ता शुरू होना तां इत्थूं तगर पुज्जी जंदे। बुगतियां रक्खी दियां होंदियां मावें केइयें। ओह् साढ़े ते बचैरें कोल बुगतियां है निं। नेईं, ट्रंक ते बथ्हेरा टनकांदियां। नेईं, ट्रंक ट्रुंक है निं। जां पैह्लें गै करी लेदा कब्जा? नेईं, नेईं, नेईं। पर आखदे भई बजुर्गें दी सेवा करनी ते मेवा मिलदी ऐ। मेवा मिलदी। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, मजाक आह्लियां 50 गल्लां, अस मजाक ते बथ्हेरा करी लैन्ने, क्योंकि साढ़ी नेचर गै ऐसी ऐ मजाक करने दी, पर मजाकै दे बिच बी साढ़ा कोई ना कोई सनेहा जरूर जुड़े दा होंदा। आखदे जिन्न कीती मां प्यो दी सेवा, उसी गी ओह्दा रब्ब दा बी मिलदा मेवा। मेवा। ते जरूर अगर भगवान गी तुस घट्ट पूजो, घर बैठे दे थुआढ़े साक्षात भगवान न माता पिता। जिन्न माता पिता दी सेवा कीती, उसी गी कोई लोड़ निं मंदरें घैंटियां बजाने दी। ते इक होर सोह्ना जेहा गीत सुनने, फ्ही कुसै दा होर मन टटोलियै उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। फिरनी आं चार चफेरे, बन्नी ते बनेरे, कुंडा मेरा किन्न खड़काया। इक मेरा पुत्तर परदेसी, दूआ इस नूंहां ने सताया। दोस्तो, जिसलै नूंहां ने सताया ते हत्थ मत्थे की लाना, एह् मिगी पता साढ़े बजुर्ग माता ज्यादा जानदियां। पर बजुर्ग ते नेईं, पर इक नौजवान आखदा ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ अंजू जम्वाल। अंजू जी, सस्सरियां बचैरियां बनेरे पर गै फिरदियां रौंह्दियां, तुपदियां मेरा पुत्तर कुसलै घर आवै। जिसलै घर आवै ते सनां, "भाई पुत्तरा, तूं ते बाह्र गै नौकरी करा ना ते नूंहां ने सताया।" पर केह् वजह होंदी ऐ, नूंहें पासै सताना चाहिदा जां उ'नेंगी घर दे बिच देवता रूप मन्नियै ते रक्खना चाहिदा? नेईं, सताना निं चाहिदा नूंहें गी, सस्सै गी कदें निं सताना चाहिदा। बिल्कुल निं सताना चाहिदा, पर जिसलै ओह् तत्तड़ी जीभ चलदी ऐ ते उसलै? ते जीभ चलदी फिर दोनें पासै चलदी। जड़ंग भखदी। ना नूंह् बर्दाश्त करदी, ना सस्स बर्दाश्त करदी। मेरे ख्याल च इक ते गल्ल कंढी दी, हां जी। ते दूआ सस्सां कंढी दियां। ते नूंह् फिर घट्ट कैह्ली होऐ, ओह् बी I दी कंढी च, फिर मकाबला बराबर दा होंदा। बिल्कुल, बिल्कुल बराबर दा होंदा। इक चीज ऐ, जि'यां अस पराने दिखदे, पराने बजुर्ग जेह्ड़े न, हां जी। ओह् माता साढ़ियां 4 बजे कुक्कड़ा दी बांगा उट्ठियै, हां जी। उ'नें चौंका सांभना, हां जी। न्हाई धोइयै गिद्दी पाइयै चौंकै जाना, हां जी। बड़ा अच्छा कम्म काज करना। हां जी। ते अज्जकल आह्ली नूंहां 9 बजे तगर बी निं अक्खां खु'लदियां, ओह् बी खसम चाही दा कप्प लेइयै जा ते नैन टपकदे न, खु'लदे न बिंद बिंद। ओह् केह् फर्क सी? नेईं, ओह् ऐसी कोई गल्ल निं ऐ। अज्जकल कोई बी ऐसा निं ऐ कि जेह्ड़ा घर 9 बजे तक बैठी रौंह्दा। सारे आदमी नौकरी आह्ले, और सब जल्दी गै उठदी ऐ। जि'यां सस्सां 4 बजे उठदियां, जि'यां उं'दे घरै आह्ले सवेल्लै जंदे हे, कोई खेती बाड़ी जंदा हा, कोई कम्मै पर जंदा हा, इ'यां रुट्टी पानी बनाइयै दिंदियां। ते अज्ज बी सारियां नूंहां बी इ'यां न, जि'यां उं'दे घरै आह्ले सवेरै 7 बजे जा दे, 6 बजे जा दे, टिफन बी पैक करी दिंदियां, बनाई बी दिंदियां, खाने ताईं बी बनाई दिंदियां, चाह् पानी बी दिंदियां। पर रातीं 12-12 बजे तक ते फेसबुक पर लग्गी रौंह्दी, फिर सवेल्लै कुत्थै ठोंदा? नेईं, उट्ठी जंदियां सवेल्लै ओह्। फेसबुक बेशक्क चलादियां, उट्ठी जंदियां सवेल्लै। पर मते सारे मेरे ख्याल च में दिक्खना भाई, साढ़े जागत ते 9-10 बजे दे बाद च ते ओह् फक्की लाइयै सेई जंदे न। आनलाइन कोई निं लभदा, ज्यादा लभदियां नारां गै न। ते नारां फिर रातीं गै बेह्लियां होंदियां बचैरियां फोन चलाने गी, दिनें पूरे दिन कम्म लग्गी रौंह्दियां। सोशल मीडिया ने बी पता भाई साढ़े ज्यादा जेह्ड़े फालोअर एक्टिव रौह्ने आह्ले न, ओह् नारां गै, लेडीज गै न। हां। पर इक चीज जि'यां तुस आखा दे, एह् अज्जकल ते उठदियां बराबर गै न, बच्चें दी मजबूरी ऐ। हां जी, हां जी। बच्चें गी स्कूल भेजना, हां। पर फिर परतियै आइयै सेई जंदियां न। हां। स्कूल भेजने दे बाद च कोई कम्म धंधा फिर बाद च घट्ट गै होंदा, फिर आखदियां भाई तान देइयै परतियै सेई जंदियां। नेईं, तां दे सौन ते निं होंदा, घरा बड़ा कम्म होंदा, दपैह्री बच्चे परतियै आई जंदे, जिसलै कम्म मुकदा बच्चे दोबारा बापस आई जंदे, फिर थोह्ड़ा बिच फोन बी चलांदियां। ज्यादा फोन चलांदे? ज्यादा फोन चलांदियां फिर। ते जिसलै फोन चला दियां होंदियां न ते बजुर्गें गी चढ़दा रोह्। हां, ओह् ते अक्कां बी मारो, अजकल खाल्ली फोन चला तां बी हैन, कन्नै टूटियां बी लाई लैंदियां। बिल्कुल, बिल्कुल। ते बोलियां बड़ियां बेही जंदियां। हां, ओह् ते है। ते बजुर्ग कुतै पानी दा घुट्ट बी मंगन, मेरे ख्याल च ओह् बी कन्ना तगर आवाज निं औंदी। ओह् फिर बजुर्गें दा टाइम एह् है कि कम्म खत्म कीता, आपे बिच्चें कट्ठे होइयै बैठे। ते अजकल दा टाइम एह् ऐ, कम्म खत्म कीता ते फोन लेई बेही जंदे। फोन चलाओ। जरूरी चीज पैह्ले। जरूरी चीज फोन पैह्ले। तां। हून इ'यां गल्ल चला दी भई, जि'यां असें पैह्ले आखेआ, परानियां धामां धूनियां होनियां, जि'यां अज्ज ब्याह् रंबोए दा। हां जी। ब्याह् दे बिच जिसलै लामां होंदे हे रातीं, हां जी। ते कुड़ियां बड़ियां शरारती होंदियां हियां भई, तौबा, सूए लेदे होंदे हे बड्डे बड्डे, हां। ते जीजे गी त्रुंबी ओड़दियां हियां। क्या अज्ज दे टाइम दे बिच जीजे गी कोई सिट्ठनी जां बिंद हारा निक्का मजाक करना होऐ ते जागत रातीं तगर बौह्ग जां पैह्ले गै उट्ठियै चली जाग? पैह्ले उट्ठियै चली जाग। अजकल बौंह्दा गै निं रातीं कोई। कोई अपने गै रिश्तेदार चार बौंह्दे। पैह्लें म्हल्ले दे बी आंदे हे, कुड़ियें गी बी चाऽ होंदा हा, म्हल्ले च ब्याह् होंदा हा। अजकल घरै आह्ले गै होंदे बैठे दे। अजकल सालियां निं रेह्दियां, ते जे कोई फालतू मजाक करी ओड़े ते मुड़े बी निं बर्दाश्त करदे। बर्दाश्त निं करने। और पैह्ला जमाना अस दिखदे भई जिसलै जीजा पैह्ली बारी कुतै फराटी पांदा हा ते ओह्दे वास्तै खट्ट बुनी दी होंदी ही बड़ी प्यारी जेही, हां जी। चादर पाइयै। केह् केह् सिस्टम होंदा हा उसलै कीते? परती ओड़दियां हियां जीजे गी लेटे दे। हैं? परतदे गै हे मता। ते परती ओड़ना केईं बारी ते मतलब ओह्दे च ओह् खाल्ली चादर गै पाई दी होंदी, चादर गै होंदी, बिच कक्ख निं होंदा हा, सुट्टी ओड़दियां ख'ल्ल, बड़े मजाक करदियां हां। उसलै लोक बर्दाश्त बी करदे हे। उसलै इक ब्याह् होंदा हा म्हल्ले च ते पूरे म्हल्ले गी चाऽ होंदा हा। अजकल ओह् टाइम ही निं रेह्दा ऐ। ओह् पराने बेल्ले च जीजे दा ते सालियें दा बड़ा आखदे बिच मजाक बी होना, बिल्कुल, प्यार बी ऐ ही। प्यार बी ऐ हा। क्योंकि सालियां, हां। जीजे गी खलांदियां ही घ्यूर। घ्यूर। अज्जकल आह्ले जीजे खंदे न पीजे, कुत्थुआं करना फिर? हां। अजकल सालियां बी फोन च बिजी ते जीजे बी बिजी। अजकल ओह् टाइम गै निं ऐ। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, जेह्ड़ा पराना बेल्ला हा, पराने बेल्ले दे बिच लोकें दे बिच रिश्ते दी कदर ही, हर रिश्ते दा आपूं बिच्चें म्हत्तव हा, उन्ना गै प्यार मुहब्बत बी ऐ ही। अज्ज रिश्ता कैह्दा ऐ? अज्ज साढ़े खान पीन बी बदला करदे और साढ़े अंदर जेह्ड़ा अज्ज जज्बा बी निं रेह्दा मजाक सैह्ने दा। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा ग्रां बीरपुर दा। दोस्तो, हून ग्रां दी होर टोह्र लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, बीरपुर दी जि'यां गल्ल करा करना कि अज्ज संस्कृति, सभ्यता, भाशा, हर इक चीज़ थुआढ़े कन्नै पजाने दा प्रयासरत ऐ। और बीरपुर दा अगर नांऽ लैता जा ते इत्थै रविंदर सिंह जम्वाल हुंदा नांऽ बी बड़ा इज्जत मान कन्नै लैता जंदा, क्योंकि इ'नें साढ़े डोगरें दा मान बधाया। और रौह्ने आह्ले न बीरपुर दे गै। बीर पुरशें दी भूमि जि'यां में पैह्लें दस्सी, पर कला कन्नै जुड़े दे होन, संस्कृति कन्नै, सभ्यता कन्नै, सांस्कृतिक धरोहर गी अग्गें पजाने आह्ले कलाकार मते सारे बीरपुर च लब्भा करदे न। जि'यां रामलीला तुसें दिक्खी, ते बड़े अच्छे प्रयास अजें गै चला दा, अगले साल रामलीला होनी ऐ, पर अज्ज गै इत्थै चला दा कम्म। ते इ'यां गै साढ़े रविंद्र होर अपनी जेह्ड़ा इ'नें कार्यक्षेत्र चुने दा, उस कल्चर च अज्ज जिन्नियां बी साढ़ियां बड्डी बड्डियां मूर्तियां जेह्ड़ियां जम्मू च लग्गी दियां न, राजे महाराजे दियां, ओह् सारियां इं'दे हत्थें। रविंद्र जी, थुआढ़ा मता मता स्वागत ऐ। Thank U Praveen जी। इक गल्ल रविंद्र जी, हां जी। कलाकार दे जीवन पर अगर गल्ल कीती जा, हमेशा कलाकार जिसलै साढ़ी डुग्गर भूमि दी धरती पर जन्म लैंदा, उसलै ओह् कलाकार निं होंदा, पर अपनी पहचान किन्ना मिट्टी कन्नै मिट्टी होइयै ते फिर अपनी पहचान बनाने पौंदी। अज्ज राश्ट्री स्तर पर, अंतर्राश्ट्री स्तर पर थुआढ़ी पहचान बनी ते किन्ना फकर मसूस होंदा भई इस बीरपुर दी धरती च जन्म लेआ ते अज्ज मेरे ख्याल च कोई कोना निं होना देश दा जित्थै थुआढ़ी पहचान निं मिला दी। प्रवीण जी, पैह्लें ते सारें कोला मतलब थुआढ़ा मेरे घर आना, बड़ा बड़ा शुक्रिया थुआढ़ा। बाकी जेह्ड़ी गल्ल तुसें आखी ऐ कि फखर आह्ली गल्ल ऐ कि में बड़ा कम्म कीता ऐ। सारें कोला पैह्लें में अपनी फैमिली गी इसदा जिन्ना उं'दा योगदान ऐ मिगी अज्ज इस जगह उप्पर बठालने दा, ओह् में अपनी फैमिली गी सारा योगदान देना, मतलब, उं'दा। बाकी तुसें कल्चर दी गल्ल कीती ऐ, पैह्लें इक सारें कोला बड्डी मुबारक तुसें गी देंग में इस गल्ला दी कि साढ़ी जेह्ड़ी डोगरी भाशा ऐ, इस कोला पैह्लें बड़े लोकें इसदा प्रयास कीता इक हाई लैवल उप्पर, इंटरनेशनल लैवल उप्पर लेआने ताईं, जेह्दे च रामनाथ शास्त्री होर हे, ललित मंगोत्रा होर न, होर बड़े, दीनू भाई पंत होर हे। लेकिन अज्ज कंटैंपररी में जेह्ड़ी गल्ल करा ना अज्ज दे दौर दी, जेह्दे च में त्रै नांऽ हमेशा लैना ही हर इंटरव्यू बिच, जि'यां बलवंत ठाकर होर, जि'नें इंटरनेशनल लेवल उप्पर अपने नाटकें दे थ्रू पूरे डोगरी गी पजाया। बिल्कुल। और दूआ मनु खजूरिया होर, उ'नें बी बाह्र साढ़ी डोगरी गी बड़ा प्रमोट कीता। बिल्कुल। और त्रीया जेह्ड़ा में थुआढ़ा नांऽ लैना हमेशा, में कदें निं भुल्लङ कि तुसें डोगरी गी घर घर जाइयै ते हर घरै दे हर आदमी तक्कर तुसें डोगरी पजाई ऐ। पैह्लें में तुसें गी इस गल्ला दी बड़ी मुबारकबाद देङ। एह् मान बी थुआढ़े हत्थें मिला दा। एह् मेरे बास्तै ते में खाल्ली गल्लें दी हट्टी गै करना, पर कलाकार जेह्ड़े करा दे न, ओह् बड़ा प्रयास करा करदे न। नेईं, थुआढ़ा बड़ा योगदान ऐ। और दूआ में अपनी रामलीला दे उप्पर आंग। साढ़े बीरपुर दी इक पहचान ही रामलीला। जी। और जेह्ड़ा 1942 कोला शुरू होई दी, जेह्दे बिच साढ़े इक बीर सिंह होर होंदे हे, उं'दा बड़ा योगदान हा, मतलब फाउंडर मैंबर जेह्ड़े उ'ऐ हे। उ'ऐ। ओह्दे बाद साढ़े इक डिप्टी डायरैक्टर माधो सिंह होर होंदे हे, उं'दी सारी गै फैमिली, उं'दे जेह्ड़े ब्रदर हे माधो सिंह होर, भगवान सिंह होर, दुर्गा सिंह होर, उं'दी बड़ी इक इस रामलीला च योगदान रेहा। क्योंकि में रामलीला दे तां बोला ना कि साढ़े बाबा बिरपा नाथ हुंदे बाद दाता रणपत ते ओह्दे बाद फिर साढ़ी रामलीला दी पहचान ऐ बीरपुर दी। ओह्दे च, उसदे बाद जिसलै पीक उप्पर पुज्जी जाए, में तिन्न चार लोकें दा नांऽ कदें छोड़ी निं सकदा, जेह्दे बिच पंडत बालमुकुंद होर, जी। मास्टर गिरधारी सिंह होर ते साढ़े चाचा जी गै लगदे हे रवेल सिंह होर। इं'दा तिन्न लोकें दा, जिसलै एह् स्टेज उप्पर आंदे गै हे ते बच्चें दा शोर पेई जंदा हा, भई इं'दी नकल दिक्खनी ऐ, इं'दा जेह्ड़े जेह्ड़े उ'नें पाठ कीते ओह् दिक्खने आह्ले हे। मतलब जीवंत करी ओड़दे हे। जीवंत करी ओड़दे हे। उसलै रामलीला दा इक बक्खरा गै इक मजा हा दिक्खने दा। उसदे बाद इक दौर होर आया जेह्दे च अस कदें निं जि'नेंगी भुल्ली सकदे। उ'नें ते उस लैवल उप्पर लेइयै कि जे एंड के बिच पैह्ला नंबर अगर में एह् आखां ते साढ़ी बीरपुर दी रामलीला उसलै होई गेदी ही। ओह् डाक्टर वेद प्रकाश शर्मा जी, वेद प्रकाश शर्मा। जिं'दी इन्नी कंट्रीब्यूशन होई ऐ, इन्नी कंट्रीब्यूशन कि अस सोची निं सकदे। ओह् हर घर जाइयै, हर बच्चें कन्नै ते निक्के निक्के जेह्ड़े बी ऐक्टर होंदे हे, उं'दे घरें जाइयै ते उ'नेंगी खिच्चियै लेआना, अपने घर लंगर लग्गे दा, चाइयां बना दियां। ते डाक्टर साह्ब होर उ'नें दिनें जि'यां आखदे हे, "इत्थै म्हाराज डाक्टर साह्ब पागल होई गे न।" मतलब इन्ना पैशन हा उं'दे च, इन्ना जोश हा उं'दे। उं'दा अग्गें बच्चा बी डायरैक्टर रेहा, ओह् थोह्ड़ी जेही प्रॉब्लम ही, थोह्ड़ी नेईं इस बारी करी सके ओह्, अदरवाइज ओह् बी बड़े टैलेंटेड। संजय शर्मा मेरे मित्तर बी रेह् दे न। बिल्कुल। ते में एह् आखां कि कल्चर दा जेह्ड़ा साढ़े बीरपुर बिच कदें बी कोई कमी नेईं रेही कल्चर दे स्हाबै कन्नै। और रामलीला दे माध्यम कन्नै साढ़े जम्मू कश्मीर दे मते सारे कलाकार जेह्ड़े बालीवुड च बी पुज्जे न। हां जी, हां, साढ़े एह् ते मतलब जम्मू दी इक पहचान रेह् ना, साढ़े जेह्ड़े न, बड़े जेह्ड़े दीवाने मंदर दी रामलीला। दीवाने मंदर दी रामलीला जेह्ड़ी बड़ी अच्छी, मतलब, होंदी ही। ओह्दे कन्नै मिगी एह् लगदा कि रामलीला होने कन्नै में कदें स्टेज उप्पर निं चढ़ेआ। और में अज्ज बी आखना कि मेरी हमेशा शाई नेचर रेही, में, मतलब, नेईं उस काबल हा स्टेज उप्पर चढ़ने, लेकिन जेह्ड़े बच्चे साढ़े जां जेह्ड़े ऐक्टर चढ़दे हे रामलीला दे स्टेज दे उप्पर, ऐक्टिंग करदे हे, मिगी निं लगदा उ'नेंगी दुनिया बिच कुतै बी कुसै मंच उप्पर बी अगर बोलने ताईं कुतै आखेआ जा जां करना, ओह् इक सारें कोला बड्डा पाजिटिव पॉइंट हा साढ़ी रामलीला ताईं। रविंद्र जी, अगर गल्ल कीती जा अपनी कार्यशैली जेह्ड़ी तुसें चुनी, कि'यां पता लग्गेआ भई मिट्टी दे हत्थें च खेढियै ते इक मूर्ति गी ओह् जीवंत मूर्ति बनाई ओड़ना, और जेह्ड़ी हर चौराहे पर, जम्मू दे हर चौक चौराहे पर थुआढ़े कलाकृतियां जेह्ड़ियां थुआढ़े हत्था कन्नै कीते दे कम्म न, चाहे महाराज हरि सिंह दी, एह् अस इत्थै माडल ते दिक्खा करने, पर मेन मूर्ति बी उत्थै लग्गी दी ऐ, जां अस साढ़े गिरधारी लाल डोगरा हुंदी गल्ल कीती जा, मियां डीडो हुंदी गल्ल कीती जा, बड़ियां सारियां मूर्तियां जेह्ड़ियां अज्ज शैह्रा च चमका दियां, ओह्दे बिच मता सारा योगदान ऐ। कि'यां तुहानू पता लग्गेआ भई मिट्टी दे हत्थें च खेढियै ते फिर इन्नी जीवंत मूर्तियां बनानियां? परवीन जी, केईं बारी कुछ ऐसा लाइफ बिच होंदा कि आपूं गै पता निं होंदा कि में केह्ड़ी लाइन बिच जाना, केह् करना ऐ। बस इन्ना हा कि में जिसलै स्कूल लाइफ बिच हा ते जां बचपन कोला गै ना, में जिसलै ओह् रेते दे घर बी बनांदा हा, में हून कुछ थोह्ड़ा जेहा मिगी लिखने दा बी शौक पेआ ऐ, में लिखा ना अपनी जेह्ड़ा में निक्की जेही बचपन दी जीवनी थोह्ड़ी। ते मतलब मिगी याद आंदा कि में रेते दे घर बी बनांदा हा ते बाकियें बच्चें कोला मेरा घर जेह्ड़ा अच्छा होंदा हा। हून में सोचना ओह् चीज। अगर में इट्टें दा घर बी बनांदा हा ते ओह्दे च में केईं बारी टार्च दे बल्ब बिच लाइयै ते ओह्दे च लाइट कीती दी ऐ। और जि'यां ग्राएं बिच लगन बेदा बनदी ही जां कोई कुड़ियें दे जिसलै ब्याह् होंदे हे ते ओह् गेट बनदा हा, welcome लिखेआ जंदा हा। ओह् बी थोह्ड़ा बल्लें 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 मिगी जिसलै मीटिंग होनी, भई म्हाराज केह्ड़ा कम्म केह् कर, ते मेरी ड्यूटी ते मेरे इक होर ऐक्टर कन्नै तुस मिले होगे, परशुराम दा करदे, हां, बिल्कुल। मंगल सिंह, इ'यां मंगल सिंह। मंगतू आखदे, मेरे बड्डे भ्राऽ न, ओह् बी ताए चाचे दे। ते ओह् ते मेरी दौनें दी ड्यूटी लगदी ही। ओह् बी बड़े अच्छे कलाकार, एक्टर ते हैन गै, ओह् एक्टिंग अच्छी करदे, लेकिन इ'यां बी ओह् अच्छे कलाकार हे, ओह् किसे बजह कन्नै नेईं होई सके अग्गें जाइयै। ते बस उत्थों 9मीं 10मीं बिच मेरे टीचर हे जेह्ड़े, ओह् लगी पे फिर आखन भई तेरी ड्राइंग बड़ी अच्छी ऐ सारे। ते फ्ही इक फाइन आर्ट दे टीचर आए इत्थै, उ'नें, बोधराज सर, उ'नें आखेआ कि तूं फाइन आर्ट बिच जाना चाहिदा, तेरा हत्थ बड़ा अच्छा ऐ। बस 10मीं दे बाद में कुछ निं कीता 2 साल। ओह्दे बाद फ्ही में सिद्धी बीएफए बिच एडमिशन लेई। बस उत्थै बी 2 साल जिसलै में ड्राइंग, असें सब कुछ करना पौंदा, अप्लाइड आर्ट, असें पेंटिंग करना पौंदी ही, ग्राफिक्स बिच करना पौंदा हा, लेकिन मेरा क्ले माडलिंग बिच हत्थ जेह्ड़ा ओह् अच्छा होन लगा। अच्छा, खु'ल्ली पेआ। राजेंद्र टिक्कू जेह्ड़े पद्म श्री मेरे टीचर हे, विद्या रत्न खजूरिया होर जेह्ड़े गुढ़े दे हे, ओह् बहुत अच्छे मतलब स्कल्पटर हे, ओह् बी लगी पे दिक्खन ते मेरा भई इसदा मिट्टी बिच ते पत्थर बिच जेह्ड़ा वुड बिच कम्म करने दा स्टाइल थोह्ड़ा ठीक ऐ। बस अग्गें अग्गें बधदा गेआ, ओह्दे बाद बड़ौदा बिच एडमिशन लेई लेई। अज्ज जेह्ड़ा अपनियां तुसें एह् मूर्तियां बनाई दियां, कोई सरकार दी तरफा कोई प्रोत्साहन मिलेआ, कोई शाबाशी मिली ऐ? कोई सरकार ते अज्ज दिक्खने पे हर चौराहे पर थुआढ़ी मूर्ति जि'यां लभदी ऐ, कोई ऐसा अज्ज तकर कोई स्टेट अवार्ड जां इ'यां पता लग्गेआ भई डुग्गर रत्न अवार्ड तुहानू ओह् मिले दा? हां जी, हां। नेईं, अगर अस गौरमेंट दा बी करचै, ललित कला अकैडमी दा आर्ट बिच सारें कोला बड्डा अवार्ड ऐ, ओह् मिगी मिली गेदा दिल्ली दा। आईफैक्स अवार्ड में दो लेई लेदे न। बाकी स्टेट अवार्ड हून पिछले साल मिगी ओह् लेट दित्ता, लेकिन मतलब गवर्नर साहब ने हून पिछले साल मिगी दित्ता। बाकी में इत्थों दे लोकें दा दिक्खेआ, जम्मू दे लोकें दा बड़ा प्यार करदे न, बड़े अवार्ड हर जगह मिगी, जित्थै बी उत्थै आनर मिगी शाल दित्ता जंदा ऐ। मतलब मिगी केई बार ते होंदा में उस काबल निं ऐ, लेकिन लोक मिगी बड़ा मतलब लोकें दा प्यार, उस तो बड्डा कोई अवार्ड निं ऐ। नेईं, उस कोला बड्डा अवार्ड होई निं सकदा, होई निं सकदा उस कोला बड्डा कोई बी। और लोकें काफी अवार्ड दित्ता, अवार्ड गै दित्ते समझो, जिसलै ओह् समझो तुसें रिकॉग्नाइज करा दे न जां मिलदे न, ते केईं लोक ते एह् बी ऐ, भई फोटो खिचाना थुआढ़े कन्नै। मतलब मिगी अपने आप बिच गै थोह्ड़ा बड़ा इ'यां में अज्ज क्या कोई नमीं पीढ़ी थुआढ़े कोला सिक्खा करदी बी ऐ? दिक्खो, ओह् चीज बड़ा शार्टकट दौर आई गेदा अज्ज। अज्ज में एह् आखां कि में बाकी ते कुसै गी आखङ गै निं, में अपनी फैमिली बिच कि जिसलै मिगी दिखदे नोकड़े कपड़े, गंदे कपड़े पाए दे, डस्ट कन्नै भरोचे ना, मिट्टी कन्नै भरोचे ना, उप्पर चढ़ियै कम्म करना सारा, ते मिगी लगदा अज्ज दी जनरेशन थोह्ड़ा देहा बस ओह् शार्टकट, भाई जल्दी बिच नांऽ होई जा, जल्दी च पैसा मिली जा। लेकिन में उ'नें सारें गी इक चीज जरूर एह् आखना चाह्न्नां, होर हर जगह शार्टकट होई सकदा, आर्ट फील्ड बिच कला दे क्षेत्र च मेह्नत कदें बी निं। मिगी मतलब इम्पासिबल ऐ एह् चीज भई शार्टकट। हां, 2 दिन थुआढ़ा, जि'यां केईं बारी कुछ होंदे न, गाना गाया जां कुछ होएआ ते 2 दिन बड़े लोकें बिच पब्लिसिटी मिली गेई, लेकिन इक लंबा चलना जेह्ड़ा, ओह् बड़ा मुश्कल होंदा ऐ, ओह् थोह्ड़ा देहा। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो। आखदे भई जेह्ड़ा आपूं मिट्टी कन्नै मिट्टी होइयै उस मिट्टी गी इक नमां रूप देइयै एह् लेइयां मूर्तियां अज्ज जिसलै साढ़े शैह्रा च जिस बी चराहे पर कुतै निकलने आं ते रविंदर सिंह जम्वाल हुंदा नांऽ उत्थूं दा पता लगदा ऐ भई किन्नी मेह्नत ऐ। सचमुच मिट्टी कन्नै ते कपड़े भरोंदे रेह्, पर अस इस मिट्टी चा गै पैदा होए दे आं, इस मिट्टी दी गै देन ऐ। साढ़ा शरीर बी मेरे ख्याल च पंज तत्व कन्नै बने दा। ते पंज तत्व दा शरीर ऐ ते पंज तत्व दे उं'दे इक तत्व मिट्टी दे बिच अस मिलियै ते अगर मूर्ति दा ओह् जीवंत रूप देचै ते इस तों बड्डी कोई गल्ल निं ऐ। नमीं पीढ़ी गी सोचना चाहिदा, शार्टकट आह्ले तरीके छड्डो भाई, अज्ज नांऽ बनाना ऐ ते मिट्टी च मिट्टी होना लोड़चदा ऐ। एह् दोस्तो प्रयास कीता असें वीरपुर दी धरती दे बिच जेह्ड़े वीर पुरशें कम्म कीते दा ऐ। अज्ज कलाकारें दे बिच नांऽ रविंदर सिंह जम्वाल हुंदा बड़ी इज्जत कन्नै लैता जंदा ते अस बी उम्मीद करने आं कि अग्गें कोई बड्डे बड्डे अवार्ड बी एह् लैन ते अस परतियै इं'दा साक्षात्कार करने बास्तै औचै। मेरे देशै दा शलैपा मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। अज्ज ग्रां वीरपुर दा शलैपा ते दोस्तो असें थुआढ़े कन्नै सांझा कीता। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस बी अपने ग्रां गी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन संजय ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख।